संगवारी मन ला राम राम, जय जोहार। देखथच गा, ओ परोसी हर, ओ तोर परोसी गा, हाँ, ओ तोर पाछू कना जे रथे, हाँ, ओ मुड़ा म, है ना, हाँ, कतका सुंदर बोली बतरस ओकर। अरे, बतासा घुरे हे गा ओकर गोठ बात म, है ना, हाँ। अउ ओकर ना, ओकर घर परिवार बड़ सुग्घर गा, बड़ नीक लागथे ओकर बोली ह गा। ओकर इहाँ के माई लोगन के भी बोली बड़ा नीक लागथे, ओकर लइकनो मन के बोली नीक लागथे, ओकर बहुरियो के बोली नीक लागथे, है ना। बेटा, अरे चारों खूंट ओकर गा उजास, चारों खूंट, है ना। अउ लेकिन सुने हँव बाबू कि ओकर बर बड़ दुख तकलीफ आ गए हे, है ना। तभो ले कतका आदमी जुर गे, कतका आदमी जुर गे, कतका आदमी मेला सही लग गे गा, ओकर घर दुख तकलीफ आइस ना, त आदमी मन ओकर हाल चाल जाने बर, ओकर का होगे बाबू, का होगे गा, ये घर म ये कतका सुग्घर मन हे गा, अइसे कहत, है ना, हाँ। अउ देखथच, ओ तोर ओतिक परोसी गा, अरे वो, हाँ, हाँ, अच्छा, वो मुड़ा लंग के, गली मुड़थे तेन लंग के, हाँ, हाँ। अरे दा, कतका खेख गोठ गा। कोनो नइ सुहाय, अनसुहात हे उनकर घर सब, जेकर देख तब, जेकर देख तब, इहाँ घुरवा सही मुँह बनाए बइठे रही, घुघुवा बरोबर, कोलिहा, बिघवा बरोबर उनकर बोली, हैं? अनसुहात, बिल्कुल अनसुहात। एक नया म नइ सुहाय गा। अउ कतका कौआ सही काँव, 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 काँव लड़त झगड़त रथे, हैं? अउ आदमी समझे काहे नहीं भाई, ले जिंदगी में लेके का जाय, है ना? देख, गाय गरुआ मन, त उनका जेन मिले हे तेने एक ठक ला गोठिया लेथे अपन। चिरई चुरगुन मन कितना नीक लगथे उनका, जब अपन उमन गोठ गोठियात रथे त, है ना? बिलाई मन के अपन मियाऊ मियाऊ हे, कुकुर मन के भौं भौं करथे त कान कंझा जाथे ना। हाँ, हाँ। तो ये जेन ना हमार नइ समझे गा, का करबे, हाँ? कतका कोई करू गोठियाहाय। अब अरे, कोई तो कोई आँख मटक्कल करके गोठियात रथे, गोठियात हाथ ला अइसे, अइसे, वइसे, अइसे मटकत रही, अइसे आँख ला, अरे, जइसना आदमी के भीतर, ओइसने बाहिर के बोली गा, है ना? हाँ, अरे, अंदरे म भरा हे वो खिख अखन, हाँ, त अब बाहिर का का गोठियाहय? त जइसना आदमी के चाल चलन, स्वभाव, तइसना आदमी के गोठ बात गा। यही गोठ बात हे ना, यही बोली बतरस हे ना, हमार पहिचान बनथे, है ना? हमला दुनिया म अउ का चीज से जानथे? अरे, कोनो करिया हे, कोनो गोरिया हे, कोनो छोटकन हे, कोनो बड़का हे, कोनो पतला हे, कोनो मोटू हे, है ना? वो तो अपन अब शरीर हे गा, शरीर भगवान। अउ कई झन के आवाज हे ना, कतका नीक लागथे, कोनो गाना गात रथे, कोनो भाषण बोलत रथे, त उनका तो सुनइया चार झन आबेच करथे। लेकिन कोनो कोनो घर के मन ना अइसन सुग्घर उनकर विचार, अतका सुग्घर उनकर बोली, कि अइसे लगथे कि भगवान ही मन ला अलग से बनाए हे, तइसे लगथे गा। नहीं गा, अलग से बनाए नहीं हे, भगवान ह ना सब ला एके चीज से बनाए हे। बस ये हे कि हम ओला कइसनहा ओला उपयोग करत हन, वो हमार ऊपर हे, है ना? हाँ भाई, आवाज तो सबका दे दे हे, अउ इहू ल दे दे हे, बुद्धि ला, खोपड़ी ला, है ना? अब ओमा का भरबे, त अकल भरबे, के भूसा भरबे, के गोबर भरबे, के माटी भरबे, के अउ मैला कुचला ला भरबे, ओकर तो तैं जानबे रे भाई। तोर बर्तन हे गा, अब तैं ओमा का भरबे? अब तोर खोपड़ी हे गा, ओमा अब तैं का भरबे? आँखी ले का देखबे, कान ले का सुनबे, तैं आँखी ले देख के तैं का अपन भीतर म गुनबे, अब मुँह म बोलबे त का बोलबे, ओला तहीं तो जानबे गा, हैं? नान नान लइका मन ला, छोटे छोटे कुन रथे, ते लंग ले ओला समझाय जाथे, उही ले तो सभ्यता बोलथन, उही ले संस्कृति बोलथन, उही ले हमार पहिचान बोलथन। त सब कोई बोलथे, "छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।" त सबले बढ़िया कहे ले थोड़े होथे रे भाई। ये बोली, बतरस, चाल, चलन का सब ल सुग्घर बनाए ला पड़थे ना। हाँ, हमला सब ले सुग्घर बनना हे, सबसे सुग्घर। त ओमा सबसे हमार पहिचान हे, हमार बोली बतरस, हमार बोली ह। देख भाई, बोले म तो कोनो कुछ जाए नहीं कथे, है ना, जाथे। अउ कोनो कुछ मिले नहीं कथे, नहीं मिलथे। अब ले ना, तैं अपन ओकर लंग बोल दे, आय बाय साय बोल दे। अब बिहान भे जाके तैं ओकर लंग मांग तो एक ठो बहरी के सिकुन ला। अरे बहरी के सिकुन का, तो तोर मुख नहीं देखही, हाँ। काल कइसे आय बाय साय अंट संट गोठियात रहे कहिके। अउ ओही ला तैं जात हस, कतका मीठ से गोठियात हस, जब तोर स्वारथ रथे तब गा। मीठ से गोठिया के अपन मंगनी का मांग के ले आथस, है ना? अउ जब कोनो घर बिहाव लगाए जाथस तो कैसे मीठ मीठ गोठियाथस, बने कुछ मिल मुला जाए कहिके। तो अपन स्वारथ बर न बाबू, सब कोई मीठा हो जाथे गा। वो मीठा का मिठास बोले नहीं कहे जाए, ओला छली, कपटी, कमीना, अउ ऐसे बहुत कन कथे। हाँ, कोनो कोनो तो कुकुर भी कह देथे। हाँ, तो जेन है ना, हर बखत अपन बोली ला गुरतुर बना के रखथे ना, ओकरे मान, व्यवहार, सम्मान बढ़थे गा, है ना? ते तहूँ अपन मान, व्यवहार, सम्मान ला बढ़ाए बर ना, अउ कुछु नहीं लगे। भीतर मा बढ़िया बढ़िया सोचबे, अउ मुँह से गुरतुर गुरतुर गोठिया लेबे। अब स्वारथ के बेरा मत गोठियाबे रे भाई, स्वारथ के गोठियाबे ना, तो फिर तोर आदमी मन वही नाम ले, "ए, बताए तो इसने, तो इसने।" हाँ, तो एक काम करी, 10 ही मिनट के समय तुमन ला लगही, ज़्यादा समय नहीं लगे। देखा, 10 मिनट के समय यदि तुमन बितात है ना, तो तुहार जिंदगी में बड़ा परिवर्तन, अरे बड़ा, वो एकदम उजियाला आ जाए। का करना है, ऐसे आँखी ला बंद करके सुबह उठ के ना, ऐसे छाती में हाथ ला रख के अउ मन का शांत करके, मोर मन हा अच्छा अच्छा सुनथे, मोर मन हा अच्छा अच्छा बोलथे, मोर हृदय हा सब बर मया रखथे, अउ मोर मन हा मयारू हे सब बर। अउ मैं बड़ गुरतुर बोलथौं, बड़ सुंदर बोलथौं, अउ मोर जीवन तक हा बड़ सुग्घर हे, बड़ सुंदर हे। भगवान ला मैं हर अपन ये बात बर धन्यवाद देथौं, शुक्रिया कहत हौं, है ना? हाँ, बस अतके बोल के 5 मिनट, 10 मिनट तक आँख बंद करके तुमन ला रहना हे गा। अब वो जेन सुंदर सुंदर बोली भाखा है ना, तेला याद करना है, कैसे सुंदर बोले जाथे तो कैसे सुंदर होथे। बस फिर देखिया, करत कुछ दिन, साल भर में देखबे, तोर कतको कर्कश बोली है ना, कतको करू बोली है ना, कतको एकदम खिख बानी बोलथस ना, अउ कतको खिख खिख सोचत रथस, कतको खिख खिख देखत रथस, कतको खिख खिख सुनत रथस, ये सब चीज हर सुघर हो जाही, अउ सुघर होके जीवन तक हर सुघर बन जाही। तो तुमन ला ये हमार गोठ बात हर थोड़ा बहुत कहूँ लाभ लगत होहय, तो एक काम कर ले हव, हमार चैनल के ना वो सदस्यता ले ले हव, अउ बेल के घंटी ले टुन से दबा दे रहिहा। अउ का करिहा, अउ दू चार जगह भेजिहा गा, त तो उनकरो, उहू मन सुन के कुछ अपन अपन ला गुनही भाई, है ना? तो उनका सुने बर, गुने बर भी तो तुमन ला भेजे ल पड़थे ना। हाँ, तो उहू ला भेजिहा। अउ हमार पूरा परिवार बन जाए, सब मिलजुल के गोठ बात ला करत रहिबो गा, है ना? हाँ, तो संगी मन ला राम राम, जोहार। इस वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, बेल की घंटी दबाएं।